मुख्यमंत्री बघेल कार्तिक पुन्नी के अवसर म रायपुर के महादेव घाट पहुंच के खारून नदी म लगाइस डुबकी। हटकेश्वर महादेव मंदिर म महादेव के जलाभिषेक कर करिस पूजा अर्चना अउ प्रदेशवासी मन के सुख समृद्धि बर करिस कामना। मोदी सरकार द्वारा कृषि कानून वापस लेहे जाय म सीएम भूपेश बघेल ट्वीट कर कहिस, गांधीवादी आंदोलन ह एक बार फेर देखाइस अपन ताकत। ये किसान के ही नइ, अन्याय के खिलाफ लोकतंत्र के ही जीत। पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के जयंती म मुख्यमंत्री बघेल करिस ओला नमन अउ कहिस, चुनौतीपूर्ण परिस्थिति म इंदिरा गांधी देश बर स्थिरता अउ तटस्थता ले निर्णय लेके नवा भारत के निर्माण म दिहिस अतुल्य योगदान। राज्य सरकार द्वारा वनवासी मन ल देहे गइस बड़का सौगात। अब तक 17 लघु वनोपज के समर्थन मूल्य म करे गइस वृद्धि। संग ही न्यूनतम समर्थन मूल्य म खरीदी करे जाय वाला लघु वनोपज के संख्या ल सात ले बढ़ा के करे गइस 52। बिलासपुर जिला के कोनो भी स्कूल म अब नइ रहे अटैचमेंट वाला शिक्षक। जेखर नियुक्ति जेन स्कूल बर होय हे, ओ रही उहें पदस्थ। जिला पंचायत सामान्य सभा के बैठक म ए विषय म सब्बो सदस्य मन जताइन सहमति। बछर 2011 म मरीज के किडनी चोरी के आरोपी बिलासपुर के डॉक्टर केके साव संग रायपुर म बयान दर्ज कराए के दौरान शिकायतकर्ता करिस मारपीट। आईपीएस रामकृष्ण साहू के ससुर अउ साहू समाज के जिलाध्यक्ष घलो हे डॉक्टर साव। कोरबा बालको क्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत बेला कछार म जंगल ले भटक के गांव पहुंचे चीतल के लइका ऊपर कुकुर मन हमला कर करिन घायल। वन विभाग के टीम घायल चीतल के इलाज म जुटिस। राजधानी के कांग्रेस के पूर्व पार्षद अनवर हुसैन के खिलाफ खम्हारडीह थाना म 420 के केस दर्ज। दर्जन भर लोगन ल जमीन दिलाए के नाम म लाखों रुपया के करिस ठगी। पुलिस मामला के जांच म जुटिस। बिलासपुर चिंगराजपारा के शराब दुकान के सेल्समैन के शराबी युवक मन राड अउ लाठी डंडा ले बुरा तरह ले करिन पिटाई। पूरा घटना शराब दुकान म लगे सीसीटीवी कैमरा म होइस कैद। आरोपी युवक के पतासाजी म जुटिस सरकंडा पुलिस। धान खरीदी के पहिली बेमेतरा म भारी वाहन के जांच करत राजस्व विभाग अउ पुलिस विभाग ल ट्रक म मिलिस 25 लाख रुपया नकद। 600 बोरी मक्का के संग 25 लाख रुपया नकद लेके मध्य प्रदेश ले रायपुर आत रहिस ट्रक ड्राइवर। पैसा ल लेके कोनो प्रकार के नइ हे साक्ष्य। बेमेतरा थाना के तिवरैया गांव के हे मामला। पुलिस ह पूरा पैसा ल करिस जब्त। बिलासपुर म जीएसटी कार्यालय म नौकरी लगाए के झांसा देके रकम वसूली करे के मामला आइस आगू। विभाग के ही क्लर्क ह आधा दर्जन बेरोजगार युवती अउ युवक मन ले 2.5 से 3.5 लाख रुपया वसूल थमाइस फर्जी नियुक्ति आदेश। सिविल लाइन थाना म कराए गइस एखर शिकायत दर्ज। दिया के रोशनी ले जगमगा उठिस जगदलपुर म स्थित लगभग 400 बछर पुराना दलपत सागर। कलेक्टर रजत बंसल, आईजी सुंदरराज पी, एसपी जितेंद्र सिंह मीणा शहरवासी मन संग मिल के एक संग जलाइन 80,000 ले जादा दिया। उहें, Guinness book of world record म घलो एला कराए जाही दर्ज। प्रदेश के इंजीनियरिंग कॉलेज मन म ए बछर तीन चरण के काउंसलिंग के बाद घलो 11,291 सीट मन ले 7,000 सीट के खाली रह जाए के वजह ले शासन ह इंजीनियरिंग प्रवेश म पीईटी के अनिवार्यता करिस खत्म। साइंस विषय के संग जेन भी छात्र 12वीं म उत्तीर्ण होही, ओही नंबर के आधार म इंजीनियरिंग अउ फार्मेसी कॉलेज म देहे जाही एडमिशन। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी स्थित खालसा स्कूल म गुरु नानक जयंती के अवसर म आयोजित प्रकाश पर्व म होइस शामिल। मुख्यमंत्री प्रदेशवासी मन ल गुरु नानक जयंती के दिहिस बधाई अउ शुभकामना। गुरु ग्रंथ साहब के आघू मत्था टेक प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना। रायगढ़ जिला के जनपद पंचायत बरमकेला अंतर्गत ग्राम पंचायत भीकमपुरा के सरपंच के खिलाफ पंच मन द्वारा अविश्वास प्रस्ताव लाए गए रहिस, जेखर पीठासीन अधिकारी तहसीलदार अनुज पटेल ल बनाए गए रहिस, जेखर मतदान के दरमियान अविश्वास प्रस्ताव के पक्ष म 10 अउ विपक्ष म तीन वोट परिस। ए तरह ले अविश्वास प्रस्ताव बहुमत ले पारित होइस अउ सरपंच हिमांशु पाणिग्राही होइस पदनियुक्त। जांजगीर म प्राइवेट क्लिनिक के एक डॉक्टर ऊपर डेंगू मरीज के जानकारी सार्वजनिक करना पड़ सकत हे भारी। डॉक्टर ह 10 मरीज के लिस्ट मीडिया ल करे हे जारी। एखर बाद हरकत म आइस स्वास्थ्य महकमा। सीएमएचओ कहिस, मरीज के रिपोर्ट हे निगेटिव। डॉक्टर ह झूठा सूचना करे हे प्रसारित। अब मामला के जांच बर टीम करे जाही गठित। लापरवाही मिले म करे जाही कार्रवाई। बलौदाबाजार म चैम्बर ऑफ कॉमर्स के जिला अध्यक्ष के साइकिल दुकान अउ गोदाम म लगिस भीषण आगी। फायर ब्रिगेड ल सूचना देहे के बाद खुद ही आगी बुझाए म लगिन स्थानीय लोगन। दमकल के दू गाड़ी 2.5 घंटा के मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। आगी ले करीब 30 लाख रुपया के साइकिल अउ सामान जल के होइस राख। बालोद जिला म पाछू 3-4 दिन ले अंचल म खराब मौसम के दौर हे जारी। त उहें पाछू दिन होए बारिश के नुकसान के बाद अब फेर बेमौसम बदली ले किसान मन हे खासा परेशान। प्रधानमंत्री मोदी के कृषि कानून वापसी संबोधन के बाद बालोद जिला म भी किसान मन के पक्ष म कांग्रेस कार्यकर्ता मन नगर के जय स्तंभ चौक म मनाइन खुशी अउ कहिन, ये जीत किसान के हे जीत। सीएम बघेल पंचायती राज सम्मेलन म करिस बड़का घोषणा। सरपंच मन ल मिलइया मानदेय म 2000 ल बढ़ा के 4000 के करिस ऐलान। सीएम कहिस, कोरोना काल म सेवा करइया पंचायत के संगी मन के योगदान सराहनीय। बाल सुरक्षा सप्ताह कार्यक्रम के तहत बलौदाबाजार पुलिस अधीक्षक पहुंचिस जवाहर नवोदय विद्यालय के लइका मन के बीच। लइका मन के बीच बइठ के पुलिस उंखर जिज्ञासा के समाधान अउ संगे संग करियर के संबंध म दिहिस आवश्यक दिशा निर्देश। बाल सुरक्षा के संबंध म अपन आसपास के बालक बालिका मन ल गुड टच अउ बैड टच के जानकारी देके जागरूक करे के करिस अपील। मुंगेली जिला के मदकूद्वीप म मोहन भागवत के होइस कार्यक्रम। स्वयंसेवक रायपुर अउ बिलासपुर के घोष होइस, फिर एकल गीत, ओकर बाद भागवत के उद्बोधन होइस, जेमा भागवत ह द्वीप अउ कार्यक्रम म शामिल होवइया सब मन ला नमन करिस। फिर अपन उद्बोधन म सत्य के बारे म सब ला विशेष जानकारी दीस। ए कार्यक्रम म मदकूद्वीप सेवा समिति के विशेष योगदान ले ए कार्यक्रम सफल होइस, जेकर मोहन भागवत ह तारीफ भी करिस। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।